अरे घरवा के माई के पिटाई होखेला। भोजपुरिया समाज जिंदाबाद हो भैया। खेसारी लाल यादव के नया अंदाज में गाना आ गया बा भैया। घरवा के माई के पिटाई होखेला, मंदिरवा के माई की पूजाई होखेला। मंदिरा के माई के पूजाई होखेला, जे कि खेसारी लाल यादव पूरा एकदम रोध होके गाना गा देले बारे। काहे कि भैया एक एक को पॉइंट, एक एक को लाइन एकदम सुनबा तो रोमा आपके खड़ा हो जाई। काहे कि दिल से दिल कनेक्ट होवे वाला गाना है। 90% आदमी भारत के अपना माई के मारा ताड़े, उहो सबसे ज्यादा ई चलते मारा ताड़े, पी के आवा ताड़े तो मारा ताड़े। इहे मैटरवा पे खेसारी लाल यादव गनमा गईले बाड़े कि घरवा के माई के पिटाई होखेला और उहे मंदिरवा के माई के पूजाई होखेला। जे जिंदा माई हई ओकरा एकदम मार पीट के एकदम सत्यानाश कर देताड़ा और वही जो मंदिर है वो ओकरे पूजा करताड़ा। अब भैया खेसारी लाल यादव इहो कहले बाड़े भाई भाई के ना रहल। भैया वीडियो में दिखावल गेल बा भाई के कैसे मारा ताड़े और पी के आवा ताड़े। भैया ये सब कुछ काम हो रहा बा पी के, और माई पैसा दे ताड़े छोटका बेटा के दवाई लेवे खातिर, तो वो पैसा छीन लेवा ताड़े। और खेसारी लाल यादव भैया इहो कहा ताड़े कि बतावा जब शादी ब्याह लड़का बुजुर्ग कर देवेले तू ससुराल में घर जमाई बन के रह जाला, और उहे अपन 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 बाप के नहीं पहचानेला कि हमार बाप के है, उहे ससुराल वाला बाप के एकदम पहचानेला, ससुर जी के अपन। भैया ये सब गनमा के मैटर है, और गनमा तो हिट है भैया, वही से आंखों में रोवाई आ जाई। बहुत अच्छा मैटर पे गनमा एकदम खेसारी लाल यादव एकदम गईले बाड़े। नगेंद्र भैया गनमा के लिखले बाड़े और आर्यन शर्मा म्यूजिक बनेले बाड़े भैया। और खेसारी लाल यादव के ऑफिशियल चैनल से गाना आयल बा और बहुत अच्छा अंदाज में आयल बा। जाके सुनी, हमरो प्यार दुलार दी। भोजपुरिया समाज जिंदाबाद हो भैया।